चीफ मुकदम गौरगेश खान ॾाहाणी में मरहूम चीफ मुकदम गौरगेश खान ॾाहाणी जे चालीहे जे मौक़े ते मरहूम जे फर्ज़ंद चीफ मुकदम शबीर खान ॾाहाणी खे पग ॿधाई वई। पग रस्म जो आग़ाज़ तलावत क़लाम पाक सां थियो। तंहिंखां पोइ चीफ ऑफ बलैदी व नॉन बलैदी सरदार मीर महबूब अली खान बजराणी चीफ मुकदम शबीर खान ॾाहाणी खे पग जो पहिरियों वर ॾिनो। तंहिंखां पोइ सूबाई वज़ीर मीर शबीर अली खान बजराणी मीर शाहज़ीन अली खान बजराणी सैयद बशीर अहमद शाह समेत ॾाहाणी ऐं ॿियनि मुख्तलिफ़ बिरादरनि जे मुक़दमन ऐं चङनि मुड़सनि चीफ मुकदम शबीर खान ॾाहाणी खे पग जो वर ॾिनो। इन मौक़े ते मुख़्तलिफ़ बिरादरनि जे معززين ऐं علائقي वासिन वरी तइदाद में पग प्रोग्राम में शिरकत कई। पग रस्म जे मौक़े ते मरहूम गौरगेश खान ॾाहाणी जे ईसाल सवाब लाइ दुआ घुरण सां गॾोगॾु चीफ मुकदम शबीर खान ॾाहाणी जी कामयाबी लाइ बि पिणु दुआ घुरी वई। आख़िर में पग प्रोग्राम में शरीक معززين ऐं علائقي वासिन खे मानी खाराई वई। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।